जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। हम अपने कल कल क्या रात में वीडियो कॉल पे अपने पत्नी से बात कर रहा था, तो मैंने उनसे बोला कि गहुरा हो सीधान, और मेरी वाइफ क्या हंसी। भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाणे, साचो हवे सोना के चिड़ैयन हो, साचो हवे सोना के चिड़ैयन हो, हमर देशवा महान, हमर देशवा महान।